जख्मी दिले इलाज चीने ए हुसन खसी मोहताज चीने ये अजकल नोखे दौरे अत को वफा जगैर वाज चीने ये अजकल नोखे यारी दौरे अत को दा वफा जगैर वाज चीने सोती के में मिट्टी पटसो में दिल जानी त्रा मुबारक बा त्रा मुबारक बा त्रा मुबारक ईदे मिरोल थे जवानी त्रा मुबारक बा त्रा मुबारक बा सोती के में मिट्टी पटसो में दिल जानी त्रा मुबारक बा त्रा मुबारक बा त्रा मुबारक ईदे मिरोल ड्राइवर दुनिया का फरमाइश है ड्राइवर गुलनवाज मासूम फरमाइश है सोती के में मिट्टी पत्तों में लड़ी जानी राम मुबारक बा राम मुबारक बा राम मुबारक ईदे मिरोल ते जवानी राम मुबारक बा राम मुबारक बा सरवर जनाशे की फरमाइश है कौन सा है मोहम्मद बिया फरमाइश है कादर बशकर फैसला फरमाइश
का ईद प्रोग्राम बितर में बिलाल वस्ती माइक्रोफा कुल्ले सजना दोस्तों ईद मुबारक। अब्दुल सत्तार कोई ने फरमाइश है, शुक्रिया। सोती के भी मिट्टी पट्टो मिल जाने राम बारिक बा राम बारिक बा राम बारिक बा रोल ते जवानी राम बारिक बा। सोती के भी मिट्टी पट्टो मिल जाने राम बारिक बा राम बारिक दे रोल ते जवानी